तछलाथ्व पुन्हियात नेवाःतय्‌सं ज्यापुन्हिया रूपं हनेगु याइ। नेवाः परम्पराकथं ज्यापुन्हियात दकलय् ताःहाकःगु दिंकथं काइ। पश्चिमेली परम्पराकथं जुन 21 तारिखयात दकलय् ताःहाकःगु दिंकथं काइगु खःसा नेवाः नगुमांकथं ज्यापुन्हियात हे दकलय् ताःहाकःगु दिंकथं काइगु खः। दकलय् ताःहाकःगु दिं ज्यापुन्हि खुन्हु यलया मंगल लाय्‌कुलिइ विशेष संगीत महोत्सव तक जुइगु याइ। थनिं 375 दँ न्ह्यः जुजु सिद्धि नरसिंह मल्लया पालंनिसें हे मंगल लाय्‌कुलिइ थौंया दिं संगीत महोत्सव जुया वयाच्वंगु दु। संगीत महोत्सवया इलय् जुजु सिद्धि नरसिंह मल्लं चिनातःगु 31पु राग हालीगु चलन दु। मेघ मल्हार सहित 31पु रागलिसें हे सम्बन्धित सिद्धि नरसिंह मल्लं हे तयार यानादीगु बिलं पौ नं ब्वयेगु चलन दु। मल्हार राग हाला धाःसा वा वइगु जनविश्वास दु। लिपा सिद्धि नरसिंह मल्लया काय् जुजु श्रीनिवास मल्लयात दान ब्यूगु सिंहासन नं थौंया दिनय् हे मंगल लाय्‌कुलिइ ब्वयेगु चलन सुरु जूगु खः। यलया उकुबाहाःया जेठाजु शाक्यं सम्यक महादान न्यायेकाः थुगु सिंहासन जुजुयात हे दान ब्यूगु खः। उलसंनिसें ज्यापुन्हि खुन्हु सिंहासन नं ब्वयेगु चलन सुरु जूगु खः। ज्यापुन्हि खुन्हु सुथंनिसें हे मंगल लाय्‌कुलिइ सिद्धि नरसिंह मल्लया बिलं पौ व श्रीनिवास मल्लया सिंहासन ब्वयाः दाफा भजन हालाः न्याता इलय् सिंहासन लाय्‌कुलिइ हे तये यंकीगु खः। नेवाःतय्‌गु ऐतिहासिक नापं सांस्कृतिक रूपं स्वानातःगु थुगु श्रीनिवास मल्लया सिंहासन धाःसा थुगु हे दिं अर्थात् ज्यापुन्हि खुन्हु जक सार्वजनिक रूपं स्वये फइगु अवस्था दु।